और एखन उ दवाई बीरो किन खाए के आदमी मन का जे मलेरिया मन हो गया, ई चिकन पॉक्स मन, ई सब कर वजह से आदमी मन नहीं मरे एखन। आजकल के समय में जैसन बीमारी देखे जाएला, ऑस्टियोपोरोसिस हो गया, अस्थमा, आदमी के सांस लेके में तकलीफ होएला, डायबिटीज हो गया, शुगर, ई सब मन जे हो गया, ई सब एखन कर समय में बड़का बीमारी है। कैंसर हो गया, तो ई सब कर कैंसर जैसे जानिस ला, कैंसर का नो आंसर है। भले होगा ऑपरेशन कराए लेला कोई कैंसर का बीमारी, लेकिन कुछ दिन बाद में उनके जाए के लागेला। तो हमरे की एखन अपन हमरे जे जे चीज़ भी खेला, एखन पूरा पूरी केमिकल रहित ही खाना खेला, जेकर से हमरे कर शरीर में विभिन्न प्रकार का रोग उत्पन्न होएला। आज हमरे मन बाजार में भी जाइला, बाजार में भी नाना प्रकार का फल सब्जी देखे के मिलेला हमरे मन के, जे चमकदार होएला, देखे के लालच लागेला कि हम के लई के जाता और मोर बच्चा के खिया तो, मोर फैमिली के खिया तो बढ़िया होता। लेकिन जाए के देखिल का ओके काट के जब खैला हमरे मन, तो ओकर में उ स्वाद नहीं रहेला, उ प्रोटीन विटामिन नहीं रहेला फल में। ओकर मुख्य कारण का रही कह सकिन, ओकर में जे स्प्रे करे ना, वो केमिकल रहित रहेला। ओके बस ताज़ा ज़्यादा दिन कर लेकिन राखे कर ही चलते ओकर में स्प्रे कर रहे या पॉलिश कर रहे, जेकर चलते ओकर माने सुंदर दिसेला, लेकिन ओकर में कुछ प्रोटीन कर मात्रा नहीं रहेला। आज हमरे मन देखे जइला, केकरो भी घर में जल्दी, केकरो घर में हमरे मन चल गेली तो फट से 10 मिनट के अंदर में चाय बनाए के दे दिलाई। आगे का समय में भी तो जात रहे घर कर माँ बाबा मन केकरो घर में, से घड़ी आधा घंटा लागत रहे उनके कि हाँ कोई चाय बनाए के दे। ओकर कारण का रहे? से घड़ी कर चाय और एखन कर चाय में अंतर है। काले एखन जे है वो बस हीट के देवत है और से जे चाय रहे वो बस स्वाद भी बनत रहे, या खाना भी खाना स्वादिष्ट बनत रहे। ओकर में हमरे मन विटामिन प्रोटीन पावत रहे, ओकर में मात्रा ज़्यादा रहत रहे। एखन हमरे मन गैस जे खाना पीना खेला बना कर, ओकर में पाविला नहीं पाविल से नहीं, लेकिन ओकर में मात्रा तो कमल रहेला, जेकर वजह से हमरे शरीर में बीमारी आवेला। आज हमरे मन बड़का बड़का गोदाम में, बड़का बड़का फैक्ट्री में स्टोरेज के राखे ना, जे बड़का बड़का कंपनियां मना है से मने कि जैसे एखन टमाटर जे सीजन में मिले के चाहिए, उस समय के बात कहूँ, जे समय में मिले के चाहिए वही समय में मिलत रहे, तो पश्चात ओके जे नहीं मिले के चाहिए से समय में ओके खोज के भी नहीं मिलत रहे, दवाई ले भी खोजबे हल भी नहीं मिली से लखे रहे, लेकिन एखन मिलत है। तो का ओकर में तो स्प्रे करल जाते है, तो उ का हमरे के शरीर में हानिकारक साबित नहीं होई होबे करी जे की करत है। आज हमरे मने देखे जइला कहीं भी राह चलते हमें के बागान बस्ती ले मिल जाएला कि कोई किसान अपन उपजाऊ जे सामग्री नहीं कहू, अपन खेत में गिन जे फसल है ओकर में गिन छिड़काव करेला, वो मास्क लगाए के गिन। भाई मैं के बारे में बताए चाहूँ ना, आज किसान को अपन फसल में छिड़काव नहीं करी हल भी नहीं सकी, का लेकिन पॉपुलेशन जनसंख्या हमरे का पूरे विश्व में गिन इतना ज़्यादा फैल जाए कि किसान कम पड़ जाए, उपज ज़्यादा लगी, तो समय से गिन अगर उपजाऊ नहीं करत है हल भी आदमी के गिन भूखे मरे पड़ी। से वजह से गिन उमन का करे ना, कम समय में ज़्यादा फसल हो, ज़्यादा फसल कर पैदावार हो, के उमने छिड़काव करे ना, स्प्रे करे ना केमिकल रहित। और उकर से गिन अपने का शरीर के भी बचाए के चाहे ना, अपन शरीर के बचाए के लागी और का लेकिन बचाए के चाहिए, ओकर नाक या ओकर मुँह कर द्वारा अगर वो छिड़काव चल जाते हैं और ओकर शरीर में भी बीमार उत्पन्न हो सकेला, से लेकिन वो मास्क लगाएला। आज कोल्ड ड्रिंक कर बात करबो मैं, कोल्ड ड्रिंक जैसे कि पेप्सी हो गया, कोको कोला हो गया, हमरे घर में किन कोई भी आवे ना, हमरे मन गर्म कभी में गिनाला एकदम स्वागत कर ले कि उनके हमरे मन एकदम ठंडा ठंडा कोल्ड कोल्ड के धरवा देला, राहत मिली के, और हमें भी पिएला, पिए के स्वाद भी लागेला। लेकिन ऊपर बारे में दो बात बताए चाहूँ मैं, जैसे कि मीठा लागेला तो पी देला हमें, लेकिन ऊपर में एक गिलास में 18 से 20 चम्मच चीनी लगाल रहे और ऊपर में भी केमिकल पदार्थ लगाल रहेला, जेकर वजह से कि हमें कि सुरस लागेला पिए के, लेकिन बढ़िया लागेला। लेकिन तो ओहे कि घर में गिन अगर परीक्षण के गिन देखबे, एक तो गिलास में गिन चाहे वो कोनो भी गिलास हो, ओकर में ठंडा पानी लेके ओकर में 20 चम्मच या 18 चम्मच चीनी लगाए के ओकर पीबे तो उके तो पिए नहीं पारबे, इतना ज़्यादा मिठास रहेला। तो कि घर में गिन अगर कोका कोला लेके आओ या पेप्सी कोला लेके गिन आओ तो अपने ही परीक्षण के गिन देखे सकिस, जैसे कुकर में गिन हीट करबे और ऊपर में लगाबे, ज़्यादा देर तक हीट करबे तो ऊपर केमिकल ठो भाग जाए, लेकिन वो जो चीनी रहेला वो चीनी को गल के गिन एकदम गंदा हो जाएगा, जेके हमरे मने खैला, तो ऊपर से भी हमरे शरीर में गिन हानि पहुँचाए कर काम करेला। यह जगह में गिन हमरे मन अपन शरीर के बचाए के चाहिए, हले उसम उसम पानी पिए हाले हमरे का शरीर के लाभ पहुँचे। तो जेकर वजह से गिन का होएला हमरे के गिन शुगर होएला, हाइपरटेंशन शुगर होएला, ओकर बाद में गिन शरीर मोटापा हो जाएला, हमरे का डायबिटीज होएला, दांत में सड़ेला, पायरिया हो जाएला, ई लखे बीमारी उत्पन्न होएला हमार शरीर में। आज केक कर बात करबो मैं। केक हमरा कर घर में किन बेटी हर का बर्थडे है, तो ओकर लेकिन हमरे आज कर दिन में किन बागान बस्ती टाउन शहर से किनारा के हमारे बागान बस्ती में भी चला है कि बर्थडे कर नियम। बहुत कोई बर्थडे मनेला, केक लेके किन आवेला। आज को केक के विषय में किन कहबो मैं। जे दुकान में किन कोनो एक ठो केक रहेला, जे जगह में किन कोनो मक्खी हो गेला, मच्छी या चिमटी हो गेला, वो नहीं जाएला का। लेकिन ऊपर में किन मानव शरीर से किन 10 गुना ज़्यादा सूंघे कर शक्ति रहेला और वो सूंघे सकेला कि हाँ, इकर में किन हानिकारक कारक पदार्थ है कि के मैं एगो खाबू और मोर प्राण जाई कह के वो जायल ही नहीं है। वही जगह में किन अगर तो घर में किन चीनी लगल या चीनी से किन कोनो भी रहित कोनो खाद्य सामग्री किन मराए दे, वो एक छिन में किन चिमटी और मक्खी आई किन सफा चट कर दे। तो इसन इसन चीज रहे जेके हमरे मने लाइन के खियाए दो, अपन छुआ मन के किन "हैप्पी बर्थडे टू you" के किन खियाए देला। ओके हमरे मने धीरे से किन इसन पॉइजन देती जे ओकर उम्र में जब वृद्धि हो सके रोकी और ओके जल्दी मृत्यु के मार्ग में लेगी। इसन एक ठो चीज के देवीला। तो ये सब से भी हमें किन बचे के चाहिए। आइसक्रीम कर बात कहूँ। गाय सब पे देखिए, हमें देखते आई 100 साल से भी ज़्यादा से किन गाय है संसार में किन, लेकिन गाय कर दूध में किन कोनो रंग में परिवर्तन नहीं हुई है, वो सदा कर सदा ही रहेला। आज हमरे जे आइसक्रीम के खैला, 12 किस्म का रंग रहे ऊपर में, 12 किस्म का रंग रहे। वो रंग का है कि ओहे हानिकारक पदार्थ के जेकर में किन कॉस्मेटिक सामान मन दे के किन मिलाई के किन ओके कलरफुल बनाना, जेके हमरे मने सुंदर सुंदर दिसल के किन खैला और खियला, ठीक है। तो ये भी हमरे का शरीर में किन बहुत प्रकार का हानि पहुंचा सकेला और पहुंचाते भी। आज एयर पोल्यूशन, जेके वायु प्रदूषण कहिला, हमरे कर गांव बागान बस्ती में कि ई चीज़ कर देखे के लिए बहुत कम मिलेला, खास करके हमरे कर एरिया में। लेकिन जे जे बड़का बड़का शहर है, जहाँ आदमी मने सांस खुली हवा में किन सांस लेके नहीं सके ना, उनके सांस लेके लेकिन दिक्कत होला, उ सब जगह में किन अगर कहियो कोई आए या तो कहियो जाए, इसलिए बुझे पारबे कि हाँ, इकर से कितना दुविधा में किन रहे ना आदमी। हमार मानव शरीर मने बहुत बड़का प्रॉब्लम देवेला, हमरे के बहुत समस्या देला। आज जल जल मने जल प्रदूषण। पानी अगर गंदा रही तो हमरे उके पियो, उकर सेवन करब तो हमरे कर शरीर में किन लीवर में किन प्रॉब्लम करबे करी, जेकर वजह से किन शरीर में एक ठो बीमार से लीवर में अगर प्रॉब्लम होला तो सब और बीमारी कर उत्पन्न होएला। रेडिएशन एगो ऐसन तरंग है कि जे हमरे कर मोबाइल फोन से किन उत्पन्न होएला। बहुत ऐसन टेक्नोलॉजी सामान है जेकर से किन तरंग कर उत्पन्न होएला। तो खास करके किन मोबाइल ऐसन एक ठो तरंग है कि मोबाइल से निकले कला, जे कि सबसे ज़्यादा हमरे कर मानव शरीर के किन हानि पहुँचाएला। और उके अगर व्यवहार करे के तो ओकर तरीका ये बताए चाहम मैं, जेकर से किन हमरे मन कुछ हद तक बाचे सकीला। जैसे कि मोबाइल में अगर केकरो फोन आ गेला या केकरो फोन करेगा है तो स्पीकर ऑन करके किन हमरे मन के दूर से किन बात करे के चाहिए या तो लीड लगा के किन बात करे के चाहिए। और राती घड़ी खास करके किन मोबाइल के किन कभी भी अपन सिरानी कर नीचे नहीं रखे के चाहिए, ओके 2-3 फीट दूर में ही रखे के चाहिए। ओकर से किन हमरे कर रेडिएशन से किन हमरे बाचे के सकब। आज देखे के लेकिन मिलेला कार्डियोवास्कुलर, जे हमरे कर स्ट्रोक हो जाएला। राह चलते चलते केकरो से किन बात करलक, आज ठीक ठाक है, स्वस्थ शरीर है, काल्हि सुनती जे नहीं वो मरि गेलक, फलना कर मरकी है। ई सब ई वजह से किन होएला। डायबिटीज हमरे दिनों दिन देखे के लेकिन मिले हमरे के किन कि फलना कर शुगर हो जाए, इतना प्रतिशत बढ़ जाए। ई सब यह सब के कारण से किन होएला। आजकल देखे के लेकिन बहुत प्रकार का घातक बीमारी है, जैसे कि पहले उसे नहीं होते रहे, हड्डी टेढ़ा हो जाएला आदमी कर हाथ गोड़ कर, इससे बड़का बड़का बीमारी है। ओबेसिटी, जे बहुत ज़्यादा आदमी के नहीं मोटाई चाहिए लेकिन मोटाई जाता है, ऊपर से परेशानी हो पड़े उनके। हमरे कर मानव शरीर में ऐसन ऐसन बीमारी आ जाए जेकर से कि हमरे मन क्षण भर में किन भुलाइ जाइला कि मैं का करत रहो, का के सोचलो, या फिर कोनो पदार्थ कोनो चीज़ के धैर्य रहो में तुलसी है के तो पॉकेट में किन लागलो तो के देबू के किन, हाँ, बाद में देखो तो मोर पॉकेट में है नहीं के, काले मैं सोचलो है कल लगाबे नहीं करो अपन पॉकेट में किन। ऐसन भी होएला, हमरे कर भुलैला हमरे मन, ई चीज़ भी बढ़त है। एखन कैंसर का थोड़ी देर आगे मैं को बता दूँ। कैंसर का नो आंसर, मतलब कैंसर ऐसा एक बीमारी है जेकर प्रश्न तो है लेकिन उत्तर है नहीं। हड्डी में किन छेद हो जाते हमरे कर शरीर में किन, कहियो 100 साल आगे उसन हो रहे मानव शरीर में किन कि हड्डी में छेद नहीं हो रहे। ई सब एखन बहुत बड़का बड़का बीमार है के। एलर्जी हमरे कर शरीर में किन भुमरा भुमरा हो जाएला कोनो चीज़ के किन देखो से, 5-6 प्रकार के होएला एलर्जी। कि कोई कीड़ा के देख के भी होएला, केकरो माने निसहाय के गछ के नीचे रोल से भी केकरो हो जाला, केकरो छीके से हो जाएला। इसन इसन बीमारी है। केकरो हमरे कर मानव शरीर में आजकल हमरे मने जहाँ भी जाइला, कोनो ना कोनो जगह, कोनो ना कोनो लाइन गाँव में एक ठो एक ना एक ठो ऐसन केस सुने के लेकिन मिलेला कि हाँ, फलना कर या फलने के पेट में स्टोन हो जाए। इसन इसन बीमार होते हैं। तो ई सब पर भी आज महिला मन कर से गुप्त रोग जे 12 वर्ष गिन आज के दिनांक में गिन आज के दिनांक में गिन जे 12 से 18 22 वर्ष के भीतरे में गिन जे उम्र होला, ओकर में गिन नाना प्रकार का शरीर में गिन हार्मोन बदली होला, जेके महिला मन बताए नहीं सकें और बताए के लायक तो बात भी ना लागे, यह सोचे ना। और से वजह से कि उमन कर बहुत प्रकार के स्त्री रोग होला, जेकर वजह से कि इहो विवाहित होए के बाद में किन ई समस्या के वजह से किन ओकर बाल बच्चा भी नहीं होएला। इसन भी है। लीवर, आज लीवर के बात कहूँ, लीवर हमरे का ठीक नहीं रही तो तखने भी कहलो मैं को, लीवर हमरे का एक तो शरीर के चलाए वाला इंजन है, जेके अगर हमरे में ठीक ठाक नहीं रखो पहले इंजन कर बदौलत जे चेचिस है, वो चेचिस को ठीक से नहीं रही, मैं साधारण भाषा में कहता। तो आज मैं ये भी बताए चाहूँ कि जैसन 100 साल पहले या हमरे के दादा परदादा के परदादी के समय में गिन जे लॉन्ग लाइफ जियत रहे, अधिक दीर्घायु समय तक जियत रहे, उ लखे हमें एखन भी जिए सको, बस उकर पद्धति के गिन अपनाए के लगी हमरे के गिन। तो उकर ले भी है हमरे कर यहाँ हमरे कर एक्सक्लेविस वेलनेस प्राइवेट लिमिटेड में जे हमरे कर संजीव सर जी जे निर्माण करता है कि ईगो हमरे कर शरीर के, हमरे जीवन के गिन लॉन्ग लाइफ जिए कर लेकिन कुछ ऐसन प्रोडक्ट बना है, जेके हमरे अगर व्यवहार करो पहले अपन जीवन वाहिनी के गिन बढ़ाए सकब। तो प्रोडक्ट जे है, ओकर बारे में गिन मैं एगो बताए चाहूँगा, जैसे कि इमोनोडॉक हो गेला। हमरे कर शरीर में गिन इमोनोडॉक हमरे कर शरीर कर पूरा सर्विसिंग करेला, बहुत प्रकार का रोग से गिन बचाएला। ये हमरे का शरीर कर लेकिन एकदम लाभदायक है। डायबिटॉक, जेकर शुगर हो जाए, डायबिटीज जेके कहना, शुगर कर मात्रा जेकर बढ़ जाए, ओकर लेकिन एगो एकदम रामबाण है। इके नियमित रूप से अगर है तो ओकर डायबिटीज एकदम कंट्रोल होबे करे। ऑर्थोडॉक और जेसी के बारे में बताबू। ऑर्थोडॉक हमरे कर उम्र जब बढ़ते करेला, हमरे कर जब उम्र बढ़ेला, महिला हो या पुरुष हो या तो हमर जैसन नौजवान युवक कर भी कभी कभार ऐसे रहे छै गेट गेट में कि हमरे कर शरीर कर जे गेट गेट में कि है, हुआ दर्द होएला बहुत ज़्यादा। तो वो दर्द से कि निजात पाए कर लेकिन ऑर्थोडॉक है। ओके ई खाए दो है के जे सिरप में गिना है और ओकर संगे संगे बाहर से किन मालिश करे कर लेकिन देवल जाएला जेसी ऑयल। इके अगर लगाते और खाते, ऑर्थोडॉक के खाते और जेसी ऑयल के अगर लगाते हले, ओकर दर्द तो भागे ही आहे, जेके मैं खुद व्यवहार के किन देखो। अबियोडॉक, जे आदमी मोटा है, जेकर शरीर भारी भरकम शरीर बन जाए, बस शरीर नहीं, भारी भरकम शरीर बन जाए, जगह से अपन शरीर के गिन अगर नियमित रूप से गिन माने सामान्य स्तर में गिन अगर लाने के चाहिए तो अबियोडॉक खाए के अत्यंत ही जरूरी है। थंडर ब्लास्ट के बारे में मैं बताए चाहूँ। थंडर ब्लास्ट एक ठो ऐसन प्रोडक्ट है के हमरे कर ई कंपनी में गिन जे कि आसपास में तो देखिस ला कि ऐसन बीमारी है कि पैरालिसिस, जे अपन शरीर का अंग के हिला तक नहीं सकेला, बस बिछौना में गिन पड़ल रहेला, कुछ बोले बतिया नहीं सकेला, उसन उसन बीमारी के गिन इगो जेके लकवा में देखे के कहना, उसन उसन बीमारी के गिन इगो 3 महीना लखे कर अगर डोज 3 महीना, 6 महीना, जेके जितना जरूरत है, उ जरूरत के हिसाब से गिन जेगो खाए है, उगो रास्ता में हिचक कूदे बुले लखे कर बनाए के छोड़े है। ई है कि ई प्रोडक्ट थंडर ब्लास्ट इका लेकिन एक बार खाली हो जाए चाहिए। गाइनोडॉक, जैसे मैं कुछ देर पहले मेरे को बता लो कि स्त्री रोग कर लेकिन, तो स्त्री रोग कर लेकिन ई जे है के इगो एकदम रामबाण कल से बनी का लेकिन इके खाए के किन जे विवाहित जे महिला है, जेकर 8-9 साल से किन जेकर बाल बच्चा नहीं हो रहे, ओकर घर में भी एखन छुआ पुता मन खेलत है, कूदत है, हंसी कर कुंजार गुंजत ओकर घर में किन। इसन प्रोडक्ट है के। कार्डियोडॉक जे लीवर के बारे में बताए चाहूँ मैं को। लीवर हमरे का शरीर में लीवर कर बहुत ही महत्व है। आज लीवर ठीक रही तभी हमरे मन ठीक रह। तो लीवर डॉक हमरे का लीवर के किन एकदम टनटना रखेला। ओकर बाद में किन है स्टोन डॉक। स्टोन डॉक के बारे में किन बताए चाहूँ मैं को, जे हमरे का मानव शरीर में किन चाहे स्त्री हो या पुरुष हो, ओकर शरीर में किन। 9 mm तक कर, 9 mm तक कर स्टोन के किन गलाय कर क्षमता रखे या ऊपर से भी ज़्यादा है, लेकिन इकर में 9 mm तक दे हैं और लिमिटेड राइट they हैं। ऊपर से भी ज़्यादा 10-11 के भी वो गलाई चुई के, लेकिन 9 mm तक ही लीक की दे हैं। इकर इतना तक पावर है। बस वो मल मूत्र के द्वारा से ही गलाई के निकल जाए। कोनो चीड़ फाड़ का कोनो दरकार नहीं है, ऑपरेशन का जरूरत नहीं है। इतना बढ़िया प्रोडक्ट है की पाइलोडॉक। हमरे मन पाइलोडॉक कह सकिन। आजकल हमरे मन बहुत माने नया बीमारी है, लेकिन ये एक्चुअली नया बीमारी ना लगे, जेकि हमरे मन साधारण भाषा, गाँव घर के भाषा में हमारे आदिवासी भाई बहन, काका बड़ा के मुँह से सुनत ही के सांबा के लेकिन कहत रहे। तो उसन खतरनाक बीमारी जे एक बार हो जाएला, बहुत गलत जगह में गिन होला। हाँ, और के ब्लड भी ऊपर से बहुत ज़्यादा जाएला, बहुत दिक्कत है जेकर ई बीमार हो रहे सके। उसन उसन बीमार के गिन और नहीं छूटे लाले वो कैंसर का रूप धारण कर लेला। तो उकर लेकिन पाइलोडॉक जो है, एकदम बढ़िया और एकदम विश्वसनीय प्रोडक्ट है। इके ख्याल सिकिन और संगे एक तो हमरे का पेस्ट है, मैं कुछ देर बाद में बताऊँ। पेस्ट है, वो पेस्ट के किन जे घाव है कुकर में किन लगावे, लोके कैंसर होए सिकिन बचाएला और सुखाएला वो घाव के किन और ये पाइलोडॉक जो है ओके रोकेला। इतना बढ़िया है ये प्रोडक्ट। थायराइड, हमें मन रास्ता बाट में किन देखिला कि केकरो घेघा हो जाए बड़का ना, बोले बते अगले ठीक ना, देखे के ठीक लागेला। कितना बढ़िया कपड़ा लगाओ के यही जगह फूलल के वजह से किन देखे के ठीक नहीं लागेला। वो घेघा के किन ऑपरेशन करवा से किन सक्सेसफुल नहीं होएला और बहुत कोई नहीं भी करवाए ना डर के वजह से किन और वो आस्ते आस्ते करके किन कैंसर बन जाएला, जे आदमी के बहुत ही घातक साबित करेला। तो ई थायराइड जे है के ओकर घेंगा के किन कम करेला और जड़ से छुटाएला। बस ओके समय से खाए के चाही। ओकर बाद में कहूँ फिबोडॉक। फिबोडॉक शरीर में किन हमरे के मानव शरीर में बहुत ऐसा प्रकार का बुखार होएला, काला जार के है ना, माने पीला जार, बहुत प्रकार का बुखार है। जे बुखार का एक एक उपाय है फिबोडॉक। ई फिबोडॉक की अगर एक बार खाई तो ओके चार पांच प्रकार का बुखार से कि बुखार ही नहीं आई ऊपर तक। इतना बढ़िया है कि एलोवेरा, क्लोरोडॉक है। ओकर बाद में नूनी है। नूनी एक प्रकार का फल है कि जेकर जूस है कि जे मानव शरीर के लेकिन बहुत ही लाभदायक है। पंच तुलसी। पंच तुलसी पांच प्रकार का तुलसी के मिश्रित के क्रीम बनाल जाए है, जे हमरे के एखन का समय में भी समाचार को देखबे करिस ना, जी टीवी में भी पंच तुलसी का नाम के रहे कि एखन कर ई महामारी कोरोना बीमारी के समय में किन जेकर घर में किन पंच तुलसी है, उके कोरोना नहीं होई के न्यूज़ में भी बताए दिलक। तो बताओ एगो कितना बड़का लाभकारी ये है के प्रोडक्ट के। तो बस उतना ही बता मैं। एकर बहुत हजारों हजारों एकर फायदा है, लेकिन मैं बस एक बता रहा। Herbal tea. Herbal tea हमार शरीर में किन चुस्ती फुर्ती लाने ला, जे हमरे बगान में किन पियला, ऊपर में किन छटाल माल के किन देला। हमरे मन किन जे लोकल भाषा में किन कहबे, एकदम जे नी बेचाए कंकड़ बनेला, से मन किन हमरे किन बस पानी में किन सुखाई के देला, जेकर में सेंट कर तो कोनो नाम ही नहीं रहे। तो ऊपर से किन हमरे के शरीर में चुस्ती फुर्ती आवी नहीं। हर्बल टी अगर एक बार हमरे मन पियो तो एकर में किन महसूस करब कि हाँ, कितना भी थकान रहो, बस शरीर में किन फुर्ती चुस्ती चल आवे। किड्स डॉग, जे बच्चा में किन चिड़चिड़ाहट रहे, खाना पीना नहीं खाएला ठीक से किन, उ बच्चा कर लेकिन किड्स डॉग बहुत ही लाभदायक है। ओके अगर 1.5, 2 महीना, 3 महीना अगर वो बच्चा के किन खियाए दहिस, दुई टाइम करके किन खियाओ, आ जेकर में किन ज़्यादा वो रोग लक्षण लागत है, जे बगरा चिड़ेला, ओके तीन टाइम करके किन खियाओ। ओकर में किन एकदम नियमित चलावी कि हाँ, साधारण बच्चा कैसन रहेला, ओकर नियर ही हो जाए। चिड़ा चिड़ी नहीं हो और खाना का रुचि भी बढ़ी घर में, तो बच्चा अपने आप ऑटोमेटिकली ठीक हो जाए। इतना बढ़िया है ई प्रोडक्ट। बहुत ऐसा भाई मने आए जे मने अपन शरीर के उभरता देखे चाहे ना, बॉडी बिल्डर बनाए नियर, माने तंदुरुस्त करे चाहे ना, ओकर लेकिन ई प्रोडक्ट बढ़िया काम करेला। ई मसल बनाए के काम करेला, मांस भरेला एकर में। एडिक्टोर, तोर घर आस पड़ोस या मोर घर के आस पड़ोस में भी बहुत ऐसा व्यक्ति मिल जाए ना, जे मने नशा से पूरा लत लग जाए, जैसे कि लाख मना करे के बावजूद भी मने अपन नशा के छोड़ नहीं सके और घर में गिन बहुत प्रकार के तंग भंग होना। तो उसन घर में गिन अगर ये एडिक्ट ड्रॉप जे है के वो पहुँच जाए और ओके अगर नियमित रूप से गिन खियाबाए, तो वो नशा के देखे तक नहीं चाहिए। इतना बढ़िया एकर रिजल्ट है। एलर्जी डॉग, एलर्जी डॉग ई एक प्रकार का सिरप है के जेके में पता, जेकर कोई कीड़ा उड़ा के देख के जेकर एलर्जी हो जाएला, सेकर लेकिन ई बहुत बढ़िया काम करेला। ब्रेन डॉग। ब्रेन डॉग जे मस्तिष्क हमरे कर जे कम काम करेला, कुछ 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 हद तक बहुत कम काम करेला। जेके ओकर विकास करे कर लगिन, मस्तिष्क कर बुद्धि कर विकास करे कर लगिन इठो बहुत काम करेला। ई सब के नहीं बताबो मैं। बीटोन, कॉकडॉप, जेसी जेल। जेसी जेल जे पहले बतालो मैं, जेसी ऑयल। जेसी ऑयल का जगह में गिन एखान कंपनी नया रिक्रूटमेंट के रहे, वो है कि जेसी जेल। इकर में गिन फायदा का है कि जेसी ऑयल और जेसी जेल सामान्य काम करेला, बस वो कपड़ा में गिन लोट जाएला। लोटे कर वजह से गिन समय ज़्यादा लागेल उकर में राहत देख, लेकिन और इकर में गिन जल्दी दे काले एगो कपड़ा में लोट के शरीर से गिन घट नहीं जाएला। त्रिफला रस। त्रिफला एक ठो फल है के इकर रस भी बहुत ही लाभदायक है हमार शरीर लगे। मैंडॉप, जेकर पैर में, हाथ में हमरे कर जे कोशिका टेढ़ा मेढ़ा हो जाएला, ओके सीधा करे के काम करेला। ये सब कॉस्मेटिक सामान है के एक बताए चाहूँ। डेंटोडॉक के बारे में कहूँ। एगो डेंटोडॉक जे पेस्ट के बात कहलूँ, एगो एगो 2 in 1 कह से भी चली। एगो यहाँ देख सकत एगो जे डेंटोडॉक क्रीम। कोनो कोनो कंपनी का जे बाबुल हो गेलक, नाना प्रकार के केकरो नाम देख ठीक ना लगे, ओकर में देखबे वहाँ टूथपेस्ट लिखल रहे, लेकिन हियाँ क्रीम लिखल है। ओकर मतलब कहला कि एगो दुइयो क्षेत्र में गिन काम करेला। एगो फेस वॉश कर भी काम करेला। ओकर बाद में जैसे मैं तखने बतालो कि हाँ, पाइल्स में भी लागल जाला। के कहीं अगर कटि गेलक, उड़ि गेलक, छाला हो जाए, हुआँ लगा लगा देबे तो ओकर में चिन्हा होए के नहीं देबे। ओकर बाद में केकरो दांत में गिन अगर पारिया हो जाए, दांत से दुर्गंध निकलेला, मुँह बसाएला, तो उ सब के भी ठीक करेला और दांत के भी मजबूत करेला। इतना ही कर बढ़िया बढ़िया काम। और यहाँ तक और एक तो काम है कि कर जैसे कि तोर पेट में गैस हो जाए तो के रहल नहीं जाते गैस के वजह से किन, तो ई के बस इतना को लकी निकला है कि किन उसम उसम पानी में किन लगा के ओके घोर के पी दे तो गैस दूर हो जाए। इतना बढ़िया काम है। नाम एक, काम अनेक। एलोवेरा कुकुम्बर क्रीम, ये हमरे के फेस कर लगी है। ये सब के नहीं कहूँगा। बस it हो गेलक हमरे का सर्टिफिकेट, कंपनी का जे लीगल डॉक्यूमेंट्स है। तो यहाँ दस्तावेज कर जरूरत पड़ेला, जे हो गेलक पहला पैन कार्ड, दूसरा हो गेलक आधार कार्ड, तीसरा हो गेलक अकाउंट बुक, और चौथा हो गेलक एक कॉपी पासपोर्ट साइज। Passport size photo. अगर ई चाहे और एक चीज़ है एकर में, जैसे वोटर आईडी। एकर लेकिन भी मैं को कहूँ, तोर अगर आधार कार्ड है, आधार कार्ड है करे, आधार कार्ड, अकाउंट बुक है करे, तो एकर में जुड़े सकिस, लेकिन पैन कार्ड बहुत ही जरूरी है। और तो जगह अगर खाली वोटर आईडी है तो एकर में जुड़े नहीं सकिस ना। काले कंपनी बहुत ई सब चीज़ के सावधानी से देखेला, काले केकरो भविष्य कर भी बात है और कंपनी कर रिपुटेशन कर भी बात है। तो इकर में आय कर, लेकिन मैं बताबू, तीन प्रकार से इकर में तो एगो जोड़े सकिस। एगो होला तो 27 सेल पॉइंट SP, ओकर बाद में हो गेला एक ठो 52 SP, और तीसरा हो गेला 100 SP। इकर लेकिन मैं एगो कहूँ कि मान ले 27 SP में गई कितना था सर? 4,500। 450 से 500। इकर में 4,500 से 5,000 तक तोर अमाउंट आवे सकेला तोर आईडी ग्रीन करे कर लेगी। और इकर में कितना आवेला? 7,500 से 8। 8,000 तक। और 100 SP से किना अगर तुम अपन आईडी ग्रीन करबे हले, इकर में किना आ जाएला 13,500 से 14,000 लगभग। तो इतना पैसा दे कि तो एगो पैसा दे कि नहीं, काले इकर बदली में तो के प्रोडक्ट दे, जेके तो एगो जितना भी SP से तो एगो ज्वाइन करे चाहिए, इकर में जुड़े चाहिए ना, उतना के तो के प्रोडक्ट दे। और वो भी अपन मर्जी से नहीं, तोर मर्जी से, तोर जरूरत के हिसाब से तो एगो लेबे और तो के वो प्रोडक्ट देवी कंपनी को। इकर में किन कोनो क्रेडिट नहीं है। तो पहला हो गला मान ले तो किस सुनील। तो इकर में किन जैसन कि तो अपन नीचे कमाई के लेकिन आइस तो एक झन लगा ले, ठीक है, लगा ले, विजय के लगाए दिले। तो इकर में किन जोड़ी जे बनेला, जोड़ी बनेला, साधारण भाषा में कहते हैं जोड़ी बने कर कंपनी को देवेला एक जोड़ी कर 1000 रुपया। और इकर नीचे इटा हो गला बोनस, बोनस और इटा हो गला इंसेंटिव। बोनस साइड में गिन अगर तो यहाँ ई जे अलग विजय अलग, विजय भी तो तोर जे प्रोडक्ट ले, ठीक है, तो प्रोडक्ट के व्यवहार कर ले बा तोर घर पर आदमी व्यवहार करलक और ओकर में अच्छा रिजल्ट पालक तो केको ना केको बताबे करबे, अपन दोस्त हो, अपन रिलेटिव हो, केको ना केको तो बताबे करबे कि हाँ, मैं प्रोडक्ट खाई के मोर घर पर आदमी मने तंदुरुस्त है, बढ़िया है एखन। तो मान ले तो विजय के बता ले, विजय भी सुनलक, विजय के घर में किन कोनो प्रॉब्लम है, विजय भी मान ले 100 SP से किन करलक, ठीक है, तो वो भी अपन नीचे एक जन किन लगाबे करी। हाँ, तो ई जे विजय होलक और यहाँ सुजीत होलक, ठीक है, ई भाई होलक, तो ई दुयो जन से जोड़ी बनलक, इकर तोके कंपनी को जोड़ा कर कहलो में 1000 के किन देला, ठीक है, तो ई 1000 देलक तोके, ठीक है। और ई जे विजय का नीचे में किन एक जन आलक तो इकर तोके पैसा मिलक चाहिए, नहीं मिलक चाहिए, लेकिन हमरे कर कंपनी में किन इके बोनस साइड का नाम एक दे है और इकर भी 1500 रुपया के किन देवेला जब तक इकर जोड़ी नहीं बनी, जोड़ी नहीं बनी फिर भी दे इकर जे देवेला। तो ई 1000 और यहाँ हो गया 1500, कितना हो गया की 2500। तो ई हो गया तो 2500 जगह कंपनी देवेला। और जैसे सुजीत आए, सुजीत भी तो अपने का नीचे एक जन लगावे करे है, लगा लग, तो ई जे है इकर और एगो जोड़ी बन गया। इसन एखन तक पूरे भारत में कोनो कंपनी नहीं है जे मान ले तो कि यहाँ 1500 का बोनस देलक जे नहीं देला वो कंपनी, तो इकर जोड़ी कर तोके देवे चाहिए, नहीं देवे चाहिए, लेकिन फिर भी यहाँ तोके ई जोड़ी कर और एक बार जब जोड़ी तोर बन गया तोके यहाँ देला 1000 रुपया हो गया कितना 3500 रुपया। तो ये गया तो फर्स्ट लेवल जेके कहना ब्रॉन्ज, फर्स्ट लेवल ये हो गया फर्स्ट लेवल। तो तुम इके अचीव कर ले, ठीक है। ओकर बाद है ई भी तो कमाई के लेकिन है नहीं, ई भी कमाई के लेकिन है, तो ई हो गया कितना, ई हो गया 2.1 कर अनुपात में गिन इके दिलक, ठीक है, इन्हें 2 और इके 1, इकर में गिन 1500 रुपया दिल ने। नहीं हो पा रहा है सभी। तो ई जे ई 2 जे है के ई भी तो नीचे और अथी 4 जन किंग खोल दी नहीं, तो होला किया कितना 6 जन, 6 जन और ई मने आनला 3 जन, तो यहाँ जोड़ा कितना बदला 15 3 45 नहीं 4500, तो हो गया कितना 7500। तो ये तो पहला सेकंड लेवल है, सेकंड लेवल। जेके कहे ना सिल्वर, silver BS। ओकर बाद में यहाँ 6 कर 12, 12 और 3 कर हो गया 6, 6 लेके आई तो ई कर हो गया कितना 6 कर, तो 6 कर जोड़ा कितना दी 6000 रुपया और इन्हें 22 किला 6, 6 होकर 1500 के गुना कर 6 कर कितना है ना 15 6 90। इकर बोनस दिलक 3 3 6 जन का 15 के 9000 ने। 9000। तो हो गया कितना? एक छिन। 15,000। 1000। 15,000, ठीक है। ओकर बाद में हो गया यहाँ 24 और इठ हो गया 12। तो 12 जो 12 का जोड़ी का कितना दिला यहाँ? 12,000। ओकर बाद में यहाँ हो गया कितना? 12 टका 22 गया। 12 के गुना 1500 कितना गया? 18,000। 18,000। 18,000 होला कि यहाँ और ई है 12,000, ठीक है। तो 18 का जगह में किन कंपनी देला तो क्या पूरा पूरी 20,000 रुपया। कितना आएगा तो इंक्लूडिंग कितना आएगा? 32,000 रुपया। 32,000 रुपया। तो ये 32,000 के पाई के तोर रैंक तो बढ़ गया, मतलब तो एगो थर्ड लेवल में चल रहा, जेके कहे ना gold DS, gold direct seller। ओकर बाद में किना गेला 24 कर 48, 48 और इकर आ गेला 24। तो 24 का जे जोड़ी बनला, ओकर देलक तो के 24,000। हाँ, ये 48 का, 48 का कितना आ गेला कि ना? 36। 36,000। 36,000, जेकर में गिन 36 नहीं दे के यहाँ कंपनी को तो के देवेला 30,000 रुपया। अब तो मन में गिन प्रश्न उठे सकेला कि मैं 36,000 रुपया कमाए रहो सा, मोके 30,000 दिलक, बाकी 6,000 रुपया गिलक कहाँ? मन में केकरो भी प्रश्न आ सकेला, मोर में भी आए रहे। तो ई जे 30,000 रुपया दिलक तोके, उ 6,000 रुपया के राखलक। तो तोके फर्स्ट तखन चौथा लेवल के अचीव जखन करबे तैगो से घड़ी तोके टूर देला नेपाल कर। तो नेपाल से टूर देला, ओकर में तू 6,000 रुपया कंपनी राखेला, सेकर में तोर फ्री टूर होला कंपनी का तरफ से, जेकर में तोर खाना पीना। कितना दिन का होता है सर? 4 दिन, 2 3 रात 4 दिन, 4 days 3 night। 4 days 3 night। तो और इकर जगह में गिन तो एक सोचे सकिसला कि सिलीगुड़ी से है बटे तो नेपाल है, मोर लेकिन भीड़ है और मनी जाऊँ। और ई तो टूर के गिन अगर कैंसिल करे चाहिए हले तो के कंपनी को देते हैं यहाँ पूरा पूरी 15,000 रुपया। तो हो गया कितना? 54, 69,000 रुपया। तो हो गया यदि तो अपन ट्रिप के गिन कैंसिल करे चाहिए हले। ओकर बाद में गिना गेला एके बेर 120। इठो हो गेला गोल्ड, तोर रैंक अचीव हो गेला चौथा लेवल का। पाँचवा है। पाँचवा है। ये पांचवा है। नहीं, ये वाला पांचवा है। 48 वाला पाँचवा है, उससे ऊपर में थोड़ा चाहिए था। कोई बात नहीं, एवरेज बता दिया, पाँचवा में एवरेज है। एमराल्ड। ओकर बाद में गिन हो गेला तर यहाँ 120 और यहाँ गेला तर 60। तो 60 और 60 का जोड़ा बनी, 120 में गिन 60 का जोड़ा बनला तो बनला यहाँ तो कितना? 60,000। 60,000 और ओकर बाद में गिन तो यहाँ बचला कितना? 60 कर तो बोनस देते 15,000 के गिन, तो 15,000 का जगह में गिन वो देते तो के पूरा पूरी 1.5 लाख रुपया। बन गया कितना था? 2 लाख 10,000। 10,000 और संगे तो के थाईलैंड। थाईलैंड कर देते टूर। तो बताओ। 3 9 4। थाईलैंड जाए चाहबे? हमार बगान बस्ती से गिन आज तक कालचिनी ब्लॉक से गिन हो सकेला कोई यार थाईलैंड नहीं जाए कोनो भी कंपनी से गिन टूर, तो के जाके मौका मिली। सोच, कितना खुशी के बात है कि तो 2,10,000 रुपया तो यहाँ पाए जैसा। ओकर बाद में हो गया 240 और यहाँ हो गया 120 ने। तो ये 120 का जोड़ा तो के आज कितना रुपये देना? 1000 के रुपये देना। तो यहाँ हो गया तो 1,20,000। और हियाँ 120,500 करके 1,80,000। 1,80,000। बोनस। टोटल हो गया तोर हियाँ 3 लाख रुपया। प्लस तो- bike fund. Plus यहाँ देते तो के 50,000 का। 50,000। बाइक फंड। कर बाइक फंड 50,000 रुपया तो के बाइक किने कर लेकिन एक ठो अलग से फंड देते और संगे टूर का बगान में रोटेक चाहे 60 साल तक। तो कैसन लगला ई ठो? अच्छा लगला कि बहुत बढ़िया लगला? अच्छा, बहुत अच्छा लगा। हमके भी अच्छा लग रहे हैं। और चाहे चाहूँ कि ठीक है, तो welcome है, आओ संगे मिल के काम करो।